श्रून्त प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड निगदति रेडियो नेपाल टेलिभिजन संस्थान च सार्वजनिक सेवा प्रसारण संस्थााधीन विधेयक समयानुकूलतया परिमार्जन विधा पारिथीकरण पूर्व विधीमान नेपाल टेलिभिजन संस्थान एक्कन वार्षिकोत्सवस्य अवसरे टेलिभिजन संस्थान सीमा प्रसादवर्तिनी परिसर ह्य आयोजि समारोहे प्रधानमन्त्री प्रचण्ड आगामी दिनेषु अनुकूल प्रभावसर्जिकाया उचित विश्लेषण सहिता सार्वजनिक सेवा प्रसारण संस्था योजनाया सम्पादिकाजनाल्प नेपाल नेपालिभिजन संस्थान रेडियो नेपाल अनुत प्रधानमन्त्री प्रचण्डसम्बद्ध पक्षा सहभागिता सार्वजनिक सञ्चार सम्बद्ध विधेयक प्रारूपनिर्माण कार्य विधीमान अस्ति नूतन नूतन नीति नीतिगत व्यवस्था कतिचिन्ततिगत व्यवस्थायन्त्र नियमनाय व्यवस्थापनाय च इति सधानमन्त्री प्रचण्ड अबुजत टेलिभिजन संस्थान दर्शकाना रूचे अनुसारेण विषयवस् आत्म केन्द्रीकृत संस्थाया विकासाय दीर्घकालिक दीर्घकालियोजन स्पष्ट दृष्टिकोण अग्रेवर्धन आवश्यकता अस्ति तदवसरे संचार सूचना प्रविधिमन्त्री रेखा शर्मा संघीय संरचनाया संरचनाेण प्रदेश स्थानीय स्थानीयस्तरा नाम सम्पादन सार्वजनिक संचार नीति विदेश्यधीमान असूचत मंत्री शर्मा संचार क्षेत्र सार्वजनिक संचार क्षेत्र पुनसंरचनाय मीडियाउसिल विधेयक सार्वजनिक सञ्चार विधेयक प्रस्त्त पूर्व विधीमान ज्ञापित संचार मन्त्री शर्मा टेलिभिजन संस्थान रडियोनेपाल सार्वजनिक सेवा प्रसारण संस्थान सम्पाद अतिरिक्त स्वतन्त्र स्वायत्ता जनोत्तरदायिनी विधा प्रवर्तिमस्मसूच पूर्व कृषि वन विज्ञान विश्वविद्यालय द्वादी साधारण सभा सम्बोधयन प्रधानमन्त्री प्रचण्ड अगद शिक्षाय वृत्पार्जनाय चाहिँ पलायमाना ना विद्याथिना स्वदेश विधा विश्वविद्याल सर्व प्रयास विधाव प्रधानमन्त्री प्रचण्ड कृषि कृषिवन क्षेत्र विकासाय महत्वपूर्ण भूमिका निह्य ग्रामीणसमुदाय आर्थिक स्तर उन्नेत् शिक्षण प्रसारणा राष्ट्रिय राष्ट्रियाष्ट्रिय सम्बद्ध संघ संस्था मिलिमा अग्रेवर्धित विश्वविद्याल परामृशत् प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड नेपाली सेनाया सह परामृशति सिम वर्तिने प्रधानमन्त्री मन्त्री परिषद कार्य विमर्शन आयोज्य प्रधानमन्त्री प्रचण्ड नेपाली वस्त्रोदोग्नचालय नेपासित सम्भावितता अध्ययन सम्बद्ध विषय जिज्ञासित वर्तमानाीतिक्रमि पिता उद्योगाना पन सञ्चालन सम्बन्ध विदमाना व्यवस्था अनुसारसिया संचालन पून सञ्चालन सम्बद्ध सम्भाव्यताधयन विहितमासीत सम्भाव्यताध्न प्रतिव्य सार संक्षप्लिस प्रधानमन्त्र प्रचण्डसमक्ष प्रस्तुत वर्तीसक् अध्ययन प्रतिव्यवस्थापना भयसापतया प्रविधा करना भाव अधिकानाम कर्मचारिनाम निरर्थकम बे व्यवस्थापकीय बेवस्थापकी अक्षेमतायाम न युन्यम कारणे विगते। उद्योग पिधापनसारण सन्ती निष्कर्ष प्रकाशित आसीत् प्रतिवेदनस्य प्रस्तुत अनन्तरं प्रधानमन्त्री प्रचण्ड उद्योगस्य पुनः संचाललनाय राजनीतिक वृत्त विमक्ष्यकार पक्ष विषयमाधीत मन्त्री परिषदा निर्णय विधासन उपवेशधानक्षा मन्त्री पूर्णबहादुर खड्का उप प्रधान गृहमन्त्री नारायण काजी श्रेष्ठ अर्थमन्त्री डा प्रकाश महत उद्योग मन्त्री रमेश राष्ट्रिय योजना आयोगस्य उपाध्यक्ष डाक्टर बहादुर श्रेष्ठ मुख्य सचिव डाक्टर बैकुण्ठ प्रधान सेनापति प्रभुराम शर्मालसर्व नेपाल से सचिव नेपाली सेना उच्च पदस्थ अधिकारिण्छ सहभागि आस राष्ट्रपतिना रामचन्द्र पौडेल सह जर्मनी देशस्य फ्रेडरिक एबर्ट एवर्ट इति संस्थया अध्यक्ष डाक्टर मार्टिन मार्टीन विहितं वर्तते शीतल निवासवर्तिनी राष्ट्रपति निवास सम्पन्ने मेलने राष्ट्रपति पौडेल नेपाल जमनी देश दौत्यसम्बन्ध स्थापना कालाद सुमधुर मैत्रीपूर्ण सम्बन्धो वर्तभाषत राष्ट्रपति पौडेल फ्रेडरिक एबर्ट एवर्ट इति संस्थया काष्ठमण्डपस्थिता शो कार्यनी सुशासन अर्थतन्त्र लोकतन्त्र क्षेत्रेश सक्रिय कार्य विधीमान अस्ति प्रसन्नता व्यक्तवान् विधि न्याय संसदीय विषय मन्त्री धनराज गुरूङ भाषत संक्रमणकालिक नयायसम्बद्ध विधेयकम द्वादश सूत्री संविधान आधृत्य सहमत निष्कर्ष प्राप्त नेपाल प्रेस युनियन संघस्थ रूपन्दी शाखा ह्य नगरे आयोजि पत्रकार सम्मेलने मन्त्री गुरुङ अगद संक्रमणकालिक नयाध विधेयक कारण सप्तशवर्षेभ्य शान्ति प्रक्रिया अवरूद्धा वर्त विषयम निष्कर्ष प्रापयित शीर्ष नेतृत्व अनुरुद्धमस् गुरु संसद अधिवेशने अधिवेश विधेयक निर्णय प्रापयि प्रमुखेष दलेश सहमतै सहमताय अस्ति असुच नेपाल तैल शिलातै पदार्थना मूल्यवृद्धि विस्तागम पेट्रोल तैल डीजल तैल मूल्य वर्धावति निगमसंालकसमि वर्धित मूल्य गतरात्रौ दशवादनान्वयत ज्ञापितमस्ति निगमस अनुसारेण पेट्रोल तैल प्रति लिटर मि चुर्भि रूप्यक डीजल मृत्तिकाैलियो रूपद पाचकेन्धन प्रति प्रतिभा पञ्चद मूल्य वर्धपितमस् राष्ट्रसभा राष्ट्रियसभा अन्तर्गत सबल विकास सुशासन सितौ कोप अष्टाविंशति नामधेय जलवायु सबद्ध शिखर सम्मेलने नेपालस्य सहभागिता सम्बन्धी समीक्षा आगामी आगाम कार्य सम्बन्धे विमर्शन चाहिँ सियरा राष्ट्रियसमावेश्याग्यक्ष आयोगस्य तिमलसिना मध्यस्यागदस रेणुसाश जलवायु परिवर्तन सम्बद्ध विषयं विद्यालय स्तरीय पाठ्यक्रम आवश्यकता आवश्यकतास्ति परामृशतामा सभामुख देवराज घिमिरे भाषते समाजम अग्रेवर्धयित ज्येष्ठ नगरिका अनुभव महत्वपूर्ण वीरताम सिमरिक वचत ऋण सहकारी सुन्दर झोडा सामुदायिक संस्थार निचाझोडा सामुदायिकनोपभोक्तृ सिसना ज्येष्ठ नागरिकेभ्य प्रदत्त प्रदत्त असौ समाज निर्माणाय ज्येष्ठ नागरिकाणाम भूमिका महत्वपूर्ण भिप्पणी अकरोत् नेटबन् दलस्य नेता विमलेन्द्र निधि कथयति गठबन्धनस्य आवश्यकता आगाम निर्वाचन यादव नपाल प्रस दाङ संघस् दांगशाखा हय घोराई स्थित पत्रकार सम्मेलन कार्यक्रम निधि घटबन्धन सर्व सतिचन व्यक्ता प्रतिबद्धता अनुसारेण्य वित्सक्त सदपि गठबन्धनस्य आवश्यकता इति उदैर